भारतीय जनता पार्टी कोसाबाड़ी के बैनर तले भाजपा कार्यकर्ता मन बालको रिंग रोड म चक्का जाम कर दिए रहिन, जिहां बालको प्रबंधन के आश्वासन के बाद चक्का जाम समाप्त कर दिए गइस। भाजपा पदाधिकारी मन के कहना हे कि बालको प्रबंधन के दादागिरी अउ तानाशाही चरम सीमा म हे। जेन जगह पात हे, उही जगह राखड़ डंप करत हे। वार्ड म ढेर सारा समस्या हे, लेकिन समस्या के कोई समाधान नइ करत हे। खड़िया जनजाति वाला मन के ये भी कहना हे कि हमन के द्वारा कब्र भी बनाए गए रहिस, जेला राखड़ ले पाट दिए गए हे। अउ कहिन के अगर 10 दिन के अंदर समस्या के समाधान नइ करे जाही, त उग्र आंदोलन करे जाही। ये मौका म वरिष्ठ भाजपा नेता, पूर्व महापौर, नेता प्रतिपक्ष, पार्षद, कोसाबाड़ी नगर मंडल अध्यक्ष समेत अन्य मन मौजूद रहिन। नहीं है, जिसके कारण अंधेरे के कारण भी दुर्घटना होती है। उक्त मांगों को लेकर और भारतीय जनता पार्टी कोसाबाड़ी मंडल और पार्षदगण के द्वारा यहाँ पे और धरना प्रदर्शन और चक्का जाम किया गया। बालको प्रबंधक द्वारा मनमानी का कार्य किया जा रहा है, जबरदस्ती यहाँ दादागिरी करके अपने क्षेत्र में राखड़ पाटा जा रहा है। पचासों एकड़ जमीन है, शासकीय भूमि और जो मुक्तिधाम की जगह है, और पर्यावरण विभाग द्वारा, वन विभाग द्वारा सागौन और कई प्रकार के वृक्ष लगाए गए थे, सब वृक्ष को काट दिए। इस क्षेत्र की समस्याओं को लेके यहाँ जो है धरना प्रदर्शन और चक्का जाम किया गया था, जिसमें इनकी बहुत सारी मांगें हैं, 10-11 मांगें थी, जिसमें लगभग मांगों पे बालको ने हामी भर दी है कि राखड़ हटाने का, चाहे बिजली लगाने का, और खंभा वंभा लगाएंगे, लाइट वाइट लगाएंगे, स्ट्रीट लाइट, ब्रेकर, और इसके अलावा इनके द्वारा बोला गया है कि डेली पानी का जो है तराई करेंगे ताकि धूल उल ना उड़े। खड़िया मन के मरघटिया अलग रहिस हे, तेमा एमन राखड़ ला लेग लेग के पाट देत हे। ओला हटाही कि नहीं हटाही, ओही ला मैं बालको वाले मन ला पूछे रहतेन। अउ ओला पैदल रेंगाए रहतेन वो राखड़ में, केतका दूर तक ओहर रेंगे सके रहतिस, अउ कतका दूर तक ओकर राखड़ ह ओकर पेंट कुर्ता में होए रहतिस, तेला देखे रहतेन। कितने लोग का संतान को काट दिया गया? वो केतना झन ला गनबे, ओकर जाके देखे रहता अभी। क्या चाहते हैं आप? वहाँ बंद करवात हन।